सारू भाई पूछ के मजाक करतो तो हमरा बुझाई बड़ भाई पूछ के मजाक करतो रही हमरा पचल ना हो झूठ बोलत रहो ऐसन जैसे धरा गइल स्टेज पर का हो। अच्छा कलाकार जेकरा खातिर ओरा मेहनत कइले बनी उ जल्दी चल जाई हमनी खातिर नइखी कइले तो हमनी के प्रयास करब जे कि पहुंची जा। थंबलाइनवा पर फलाना के गाते हुए देखियो जीत आनंद ऐसे चौका। अभी लड़का हमार गाना गौले बनू हां तो हमरा खुशी भइल हां हां कि इतना हमरो 24 साल बा ए बबुआ के कौ साल हो 8 साल बा 8 साल हमार गाना गावत रहे तो ये खुशी के बात बा। लेकिन ये लोग का डाली गोलू राजा का हालत खराब कर दी। गोलू राजा को पानी पानी कर अच्छा अगर लड़का हमारा के आदर्श मानत होके बड़ भाई मानत होके तो उ हिसाब से डालो। बाकी अपन व्यूअर तार महेंद्रनाथ बाबा कोरस के सबके यूट्यूब चैनल बढ़े। अच्छा गोलू भाई पवन बाबा जरा मुंह दिखाइए बहुत बृहद काम करके आए हैं इधर आइए आपका फोन रखा हुआ उधर आई बाबा हमने के 27 के जाइब जाए पवन बाबा को है आपका माल सब रखा हुआ है। पवन बाबा की शादी होने के बाद इनको बेटा हुआ है और अरे काहे टोकत हम शादियों को लगे बादे होला तो मुंह से निकल गए तो जीव नानू काट दे बोलो हम। हां जी शादी होने के बाद पवन बाबा को बेटा हुआ है तब से गोलू इनको पागल करके रखा है बोल बोल के क्या बोले जा रहा है क्या। हम लोग तो सारे लोग मिलके बधाई ना देंगे जी बाबा को बाबा और इया दोनों लोग के बधाई ये वीर पुरुष वाला काम कैलस लोग मिलके तो आस्था के विश्वास प्रतीक है। बहुत बहुत शुभकामनाएं। गोलू जो कह रहे थे वो अपनी बात गोलू कह देगा कान में भी कहा है माइक पे भी बोल सकता है एक बार बोल दो भाई। का कहीं बाबा के बहुत शुभकामना बा आ हक से हम मजाक करिला बाबा ओ ऐसन शख्स हैं कितने कलाकार के सुपरस्टार बनौले बनी हम जहाँ बानी नहीं जानत लेकिन बाबा के हक से बड़ भाई जान के मजाक करिला और मजाक करे के हक भाई हो हमरा से करिला यहाँ के मजाक। सारू भाई पूछ के मजाक करतो तो हमरा बुझाई बड़ भाई पूछ के मजाक करतो रही हमरा पचल ना हो झूठ बोलत रहो ऐसन जैसे धरा गइल स्टेज पर का हो। अच्छा गाना में कह दे जोन सच गाने में कह दे को सोरे एक लाइन कह दो का जी चाहता नहीं लो एक लाइन तोर मारा जा 5.5 होके का ऐसे के बियाह होता हम करो लड़का होई फिर सोहरो गाया दुल्हा राजा के बारे आवे है ना एडवांस में रौरो के 5.5 चलो ई कार्यक्रम के जितना आयोजन भइल है इनकरे जीत से भइल बढ़िया रौरो को बधाई देते नहीं सके वहां के रास्ता पर वो चले जल्दी नहीं हो ठीक बा बाबा के माइक हो हम ना ले बाबा के नहीं 27 तारीख के 27 जुलाई के बड़े बड़े कलाकार रहे हैं हमनियों के प्रयास करब जा जैसे कि बड़े बड़े कलाकार जेकरा खातिर ओरा मेहनत कइले बनी उ जल्दी चल जाई हमनी खातिर नइखी कइले तो हमनी के प्रयास करब जे कि पहुंची जा। हां प्रयास करब जा हमनी के आइब जा अजीत भैया आ जाई हैं हम आ जाई तो प्रोग्राम में छाड़ देखा हम कहनी है कि पवन बाबा से 15-17 साल के संबंध बटे तो 15 साल में यहाँ के हम ढेर गाना गौले बनी गाना की संख्या एगो बा एक गाना गौले बनी लेकिन क्या फर्क पड़ता है कुछ नहीं ऐसा ही बम हो नत कहो कुछ हो ना जाएगा ये अपने गाना जबरदस्ती आपको भेजेंगे व्हाट्सएप पर भेजे हैं आज ना तो कल बुझाई कि हम हूं कुछ बनी भोजपुरी में क्या बात ना बाबा भेज दे ऐसा बात नहीं के बाबा के तो कहला के बा अब बाबा सुनौने है वो मुलाकात को लगाना हुआ आई सत्यम भैया के भी गाना हुई हम कहनिया कि सत्यम भैया के गाना आज ना हुई तो 2-4 जना पे हम हाथों छोड़ो ना नहीं कर गाना जरूर होके मुझे सब लोग चल जाओ तो पक्का होगा हम कर गाना पीछे से एगो सोहर गादी पवन बाबा खातिर मेजर दे 5.5